जियो छलकता जौनिया वाला सीन मतलब जबरदस्त रहे। काफी लॉकडाउन में सब शूटिंग हुई बा 10 बार के लागी ले डिम्पल सिंह भी मस्त लगा। साझे से नाच देखे गईला बारात में भइल बड़ा है हर अपन में हर छोड़ी रात डिम्पल सिंह के एक्सप्रेशन जौन बा कमाल के। साझे से नाच देखे गईला बारात में भइल बड़ा है हर अपन में हर छोड़ी रात में ओनिए क देला भोर और सिंह फोटो लगा लो भोर हरिया हो कदोनी देख के तू आइला का कइला मीठा मीठा बातें कमरिया गजब। कदोनी देख के तू आइला का कइला मीठा मीठा बातें कमरिया हो। काफी मतलब पब्लिक खुश हो रहा है वीडियो के देख के जबरदस्त रहे वीडियो पर श्लीलता करो भी लगा रहे लेकिन इतना चलेगा जो मैटर हो रहा है हिसाब से के जो देखो सीन का होश में मातल तू जोश में लागे न डिम्पल सिंह एक्सप्रेशन देखी जा ये राजा जी मुआइए दे बाका कि कम जहुआइए दे बाका कि कम जहुआइए ये सीन जो बा ज्यादा चर्चा में बाड़ा न होश में मातल तू जोश में लागे न दे भइए ये राजा जी मुआइए दे बाका तू कम जहुआइए दे बाका जल्दी तक खुलती ना के बड़िया हो कदोनी देख के तू आइला का कइला मीठा मीठा बातें कमरिया हो कदोनी देख के तू आइला का कइला गाना गली गली में बाजा कमरिया हो कमरिया हो कमरिया हो। अभी तो 100 मिलियन क्रॉस हुई गली गली में ही गाना बजाते रहे काफी चर्चा रोजे अयाज में अंतर मिजाज में धैलो न दम तनिका सा ये पवन कवन आशा चढ़ल बा कि काहे तोहर मन बढ़ल बा कि काहे तोहर मन बढ़ल बा। रोजे अयाज में अंतर मिजाज में धैलो न दम तनिका सा ये पवन कवन आशा चढ़ल सब गाना बड़ा अच्छा लग रहा है इंटरेस्टिंग लग रहा है देखने में भी मजा आएगा। अरुण बिहारी नसल सड़िया हो हरे सड़िया हो कदोनी देख के तू आइला का कइला मीठा मीठा बातें कमरिया हो कदोनी देख के तू आइला का कइला राजा बातें कमरिया हो कमरिया हो। काहे के गाना के जौन बोल बा का दोनी देख के अइलन का कइला मीठा मीठा बातें का कइला उस चीज के तो फिल्मावे के पड़ी तो वही हिसाब से गाना तो फिल्मावल गइल बा ठीक गइल बा इतना जरूरी होला इतना ये तो बहुत कम बैकर्स भी ज्यादा बॉलीवुड हॉलीवुड में होत रहेला तो पति पत्नी के बीच में गाना बा आपके क्या कहना। सबसे बड़ी बात बा कि गाना पवन सिंह अपना घर में ही शूटिंग कैले बड़े क्या पीछे आप लोग देख रहे हैं पवन सिंह के कई फोटो भी दिखाई दे रहा बा और गाना बेहतरीन बा वीडियो भी बेहतरीन बा और बेहतरीन बा तभी तो जितना ही भोजपुरिया दर्शक बड़े 102 मिलियन से ज़्यादा व्यू गाना के मिल चुकल बा यूट्यूब पर 102 मिलियन तो समझा तनी 102 मिलियन तो यूट्यूब पे बा लेकिन आप समझी तो 500 मिलियन गली गली में गाना बाजल बा खूब बाजल बा हर एक आदमी के मोबाइल में गाना अवेलेबल रहे वीडियो अवेलेबल रहे क्या जो बिहार यूपी से चर्चा निकल के आवत रहे जो लोग बाटे बात पीला पे पता ये चलत रहे गली गली हर एक ट्रैक्टर वाले हर एक गाड़ी वाले सब कोई गाना बजावत रहे सब कोई के जुबान पे आगे रहेगा। लॉकडाउन में धमाल मचा दिले गाना जो कि जहाँ भी 10 गो गाना बाजत रहे भोजपुरी के या 5 बार मीठा मीठा पते कमरिया बजावल जाते हैं। और चीज रहे कि जो मैटर में पति पत्नी के बाद लॉकडाउन में सब पति पत्नी साथे में रहे लोग
तो ये सब गाना जरूर ही पसंद करी लोग। और अश्लीलता के आरोप लगावे वालों को एगो सवाल जरूर बाटे। देखिए एंटरटेनिंग दुनिया है, आप खाली आप मानतनी कि हमनी के उतना ना ही पसंद करब जाए, अकेले में देखम या पब्लिक में ना देख, लेकिन पति पत्नी लायक भी कोनो चीज़ तो बनेला, वो तो इंटरटेनिंग रोमांस इहो सब तो चीज़ होला, नाम होला, तो कहाँ से आवेला। तो ये सब ऐसा लोग से दूर रह जा। और बाकी आप लोग बताइए जा हमनी के रिव्यू आप लोग के कैसा लागल, रिएक्शन कैसा लागल, नीचे कमेंट में गलती भइल रही तो अपन भाई दोस्त समझ के माफ करम जा। और ऐसे ही जुड़ा रही जा भोजपुरी के कोनो भी रिएक्शन देखे खाती और कौन वीडियो का आप लोग देखल चाहते हैं जा, नीचे कमेंट करम जा, ज़्यादा से ज़्यादा वीडियो का लाइक और शेयर करम जा। और हमनी के तिवारी ब्रदर्स के इंस्टाग्राम पे फेसबुक पेज पे लाइक करी जा, फॉलो करी जा। नीचे डिस्क्रिप्शन में सब कुछ के लिंक आप लोग के अवेलेबल रही। तो मिलत नहीं अगला वीडियो में। वीडियो के आप लोग कितना स्टार देंगे, हमने तो 5 में से 5 स्टार देंगे, काहे कि लॉकडाउन के सबसे जबरदस्त पवन सिंह के वीडियो रहे। एक बाद तो बैक टू बैक पवन सिंह धमाका भइबे कई रहे, खेसारी जी के भी धमाका भई रहे। तो मतलब लॉकडाउन की पहिल का गाना जौन कहल जाता इतना बड़ हिट भइल बा। तब आप लोग का कहना बा नीचे कमेंट्स में बताइए। अब एक सबसे बड़ बात भी है भैया कि भोजपुरी में 1998 से पवन सिंह आ रहा पड़े और इतना साल बाद भी 100 मिलियन व्यू जो कि लोग पसंद कर लिए, कम बात ना होला। तो गाना के बहुत ज़्यादा प्यार मिले पब्लिक द्वारा। तो आप लोग के गाना कैसा लागल बा अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। जय भोजपुरी, एकता बना के रखी।